प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरु बहना लोग, आप सबके बीच में एक भजन सुनावे जा रहल बानी। वो भजन के रहो सब ध्यान से सुनब, लास्ट तक ले सुनब आ सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखा सब ये गुरु बहना लोग। तने हमरो चैनल पर वो सब ध्यान देते रही गुरु बहन लोग। देखी एगो गुरु बहना बाड़ी, वो छोटे पर से शिव चर्चा में जाता रही। और जब चर्चा में जाता रही तो सियान हो गल बड़ी। गांव नगर के लोग कहता आकि लड़की सियान हो गई, आई खाली चर्चा में जाता रही का शादी ब्याह कर दलो। तो उनका माई बाप खोज पूछ के लड़की के शादी ब्याह कर दिहल। आज जब ससुरा में गईली तो शिव के गुरु मन ले रहली। जहाँ न तहाँ अपन मन में नमः शिवाय करस। ऐसे ससुरा में जब गईली तो नमः शिवाय कहत रही। हर घड़ी जहाँ भी रहस तहाँ अपने दिल में नमः शिवाय मन में कहस। उनका सास देखली तो कहत रही करी तो बहुत डाइन हमर पतोहिया गल बिया। हमेशा मुंह में पता न का बुदुर बुदुर बोलत रहतिया। ये बुझाता कि टोना उना सीखतिया। तो अपना जाके उनका सास अपना पति देव से कहत रही बुढ़ऊ से के स्वामी जी ए बुढ़ऊ, अरे राउर तो पतोही जैसन आ गल बिया, बुझाता कि डाइन आ गल बिया। हमेशा मन में का बुदबुदात रहतिया। कहता के सुना वो का बुदबुदातिया, अभी काम धंधा होइए नइखे। ओ घर में बैठल बिया और जब नैहर में अपन कैले रहलिया। देखा ओकरा के तन कुछ काम धंधा दे द कि अपन में भुलाई रही तो कुछ ना बोली। अपन मन के बात वही में मने में कहत होई। कहला कि अच्छा ठीक बा, ओकरा के तन पीसे उसे के कुछ दे दा कि पीसे लगी तो मैं मन ओकर भुला जाई। उनका सास वाली तब धनिया उठा के इतना दे देली कटोरा में आ कहली के बहू हे धनिया के पीस दी है। जब पीसे गईली धनिया तो देखिए गुरु बहना लोग, अब पीसे के सास देख के कथी बाहर चल गई। अब उनका बहु जन बड़ी उ लड़की धनिया के पीसे लगली। तो कैसे पीसा तारी ता का हो जाता। अरे पीसे चलले धनिया पीसाए लागल भंगिया आई हो गुरुजी। अरे पीसे चलले धनिया पीसाए लागल भंगिया आई हो गुरुजी। हमार बेगाड़ लका मावा आई हो गुरुजी। पीसे चलली धनिया पीसाए लागल भंगिया पीसाए लागल भंगिया आई हो गुरुजी। हमार बिगड़ल लका मावा आई हो गुरुजी। हमार बेगाड़ लका मावा आई हो गुरुजी। हमार बिगड़ल लका मावा आई हो गुरुजी। देखिए गुरु बहना लोग, अब तो भर कटोरा भांग पीस के आ धो देली। और जब उनका सास होली तो कहली कि का हो पीस के धो देलू। तो हाँ का धैले बानी। उ तो सोच में पड़ल बाड़ी कि ता हमर सास भांग दे, अरे धनिया देली है ऐसा भर कटोरा हमर भांग पिसा गई। आ गुरु जी से कहत रहे गुरु जी हमार ता काम रौरा बिगाड़ दिहनी। अब हमार सास से कहू करम छोड़ी है ना। अब जब आ देखा तरीके दादा इतना भर कटोरा ई भांग पीस के धले बड़ी तो धनिया पीसे के दिले रहनी है। जाके कह तरी अपना फेन अपना पति देव से बुढ़िया अपना कहत रहे के बुढ़ऊ कहला ना आखिर पतोहिया नैहर में कुल काम धंधा कैले बिया जाने के करे के पड़ल तो वही से मन में बुदबुदातिया। अब तो जाना धनिया पीसे के दिले रहनी भांग पीस के भर कटोरा धो दिहलस। अब का होई कहता कि सुना जाए द आन के लड़की हवे आयल बिया घर में पिंजरा में। अरे जाए द बहरी बहरी के काम कैले होकर भौ जाई रहल है घर में कुल करत होई ना जलले होई। ठीक बात जैसे पिसा गई कटिया उटिया कैले बिया हाथ के हंसुआ लेके आ चल जा ओकरा के रास्ता दिखाई। अब धान लागल बाटे धान के कटिया करी भोर में लेके चल जा आ देखा दिया खेत अपन आ देखा दिया धान के खेती करी। कैसे धान के कटिया करी वही में ओकर मन लागल रही भुला जाई। बुढ़िया वही कल के चला बुढ़ऊ ठीक है कहता रहा।
अब अली कल के बहू चला भोर भइल तो कह तारी कि चला 3 बजे उठा देली आ कह तारी कि चला खेत तारा के दिखा दी। हसुआ ले ली कह तारी कि चला खेत में। तो जब खेत में गली धान के खूब खेत में लागल है धान कहली खाई लो हम जाता नहीं है धान काट। अब देखा के अब सास घरे चली आवतारी अब बहु जन बाड़ी तब धान काटे के लागल बड़ी। तो देखी गुरु बहना लोग कैसे का होता हो जा कैसे हो गुरु बहना। अरे काटे चलले धानवा काटाए लागल भांगिया आई हो गुरुजी आई काटाए लागल भांगिया आई हो गुरुजी। तो हमार बेगड़ल कामावा आई हो गुरुजी। कैली दानवा काटाए लागल भानवा काटाए लागल भानिया आई हो गुरुजी। हमार बिगड़ल कामवा आई हो गुरुजी। हमार बेगड़ल कामावा आई हो गुरुजी। हमार बिगड़ल कामवा आई हो गुरुजी। ए गुरु बहना लोग अब तो जा धान काटा तारी आ भांग काटा काटा के पीछा ताकती तब खाली भांग के पलिहर गिर गइल बा। अब उनका सबेर तन भोर भइल तो उनका सास गइली कहली कि देखी तो बहु काट लेले बाड़ी जा तारी देखो तरी खाली भांग के पलिहर ही त गिरल बा। अब गुरुजी से कह के गुरुजी अब तो हमार काटे खातिर तो धान नहीं है ऐसा भांगे के पलिहर हो गइल। अब हमार सास तो अब हमरा के जियल काल कर दी। सास कह तारी के बहने बाड़ू कुल छनी है दादा कह तानी के तू डाइनिए बाड़ू। अब तो हमार धान इतना बरियार लागल है आ काहे भांग के पलिहर गिर गइल बाटे। अब उनका के घरे लिया के अइली। हाँ देखी गुरुजी के ना काम बिगाड़िया तो उहे बनैबो तो करिहा। तो देखी गुरु बहना लोग अब ओजा से लिया के आवत तारी घरे तब बुढ़ऊ से जाके कहत रे का हो बुढ़ऊ कहला ना आके पतोहिया के भौजाई रसोई पानी कहले बालो आई खेत बाड़ी में कहले बाड़ी का के धान काटे के ले जा। अब तो धान उतना बरियार लागल रहा सगरे त धान पलिहर खाली भांगिए के गिर गइल बा। सब पलिहर भांगिए भइल बा भर खेत दे कहला कि देखबू चला जाए तब का करबू हो गइल त अब एकरा खातिर का कइल जाता ना एकरा के ना ले कह द कि जितना है कपड़ा बा उहे ले जाके फीचे खातिर कर गंगा जी भेज द ओ जा फीचे ओकर मन महटिया होत रहे बोला का ठीक है बा। ऑयल अपना घर में जितना कपड़ा रहे ऑयल मॉइल निमन बाउर कुछ चीज कुछ सब बटोर के अपना बहू के दे दी निकल के जा है गंगा जी से फीच उच के लेके आवा का करस बेचारी अपन मोटरी लिया लिया लेके चली गई फीचे खातिर के। हाँ धोवे कस के धो के लेके आई तब धोवे खातिर का गंगा जी में गइल बड़ी आई अब तो धोवा तारी कपड़ा और जा देखी कैसे का हो जाता है गुरु बहना लोग। अरे धोवे लगले कपड़ा धोवाए लागल बासा धोवाए लागल बासा आई हो गुरुजी हमारा बेगड़ल कामावा आई हो गुरुजी। हमारा बेगड़ल कामावा आई हो गुरुजी। गुरुजी से कहते के गुरुजी हम तक कपड़ा फीचे धोवे खातिर निहा ई त बासाहा लोग खाली खाड़ हो गलो धो धो के पसार देल बाड़ी त खाली बासाहा उजा खाड़ हो गल बाली कहत उजरे उजर कहत कि अब का करी अब तो हमार सास ससुर हमारा कब जियल काल कर दिलो अब हम का लेके जाई। अब पूरी बसहन के लिया ली आ लेके खेत लेके अपन डंटा सुलकावत लेके द्वार पर बांध ही दिहाली खूटा गाड़ी गाड़ी के। जब बांध के घर में चल गली तले उनका सास कथू से आई कह तारी के बहुअर अरे कपड़ा कुल धो के लिए बड़ू कहाँ धले बड़ू कह तारी उनका सास जा तारी द्वार पर देखो तारी तो खाली बासहा बालू हो कपड़वा कहाँ बा इ तो द्वारा पर खाली बासहा बा बॉय इ कौन बांध गइल बासहा बॉय। अब तो बोलत नहीं कि अब तो हमार काम बिगड़ गुरुजी हमार काम बिगड़ल जाता ब्रौरे जाना बो कहा बेचारी चिंता में पड़ल बाड़ी।
अब वो जा कहत रह कि बतावा ना, कहे लगली कि ये बात है तो कहत रह का यो दादा ई त पक्का ई करुआसन डाइन बिया, हमरा घर के नाश करे खातिर के बिया। अब अपन लड़का से कहतरी, अपना स्वामी से कहतरी कि एकरा के घर से निकाल दलो। कहला कि नहीं, घर से निकालब जाते इज्जत ना रही। उनका कहला स्वामी कि हमार नाक कटवा दिया सी मेहरारुआ के, जहिया साल बिया तहिया से उल्टे काम एकर होखत हटे, कोनो काम बढ़िया होत नहीं के। एकरा के हम मुआइए दे तबे ओकरे में एथी बाटे, घर ही में एकरा के मुआ देतानी, कोई ना जानी ओकर बाद में जानी चाहे ना जानी, एकरा घरे में मुआ देतानी। गइलन घर में कहता ना के खूब प्रेम से खूब बढ़िया बिस्तर ना लगावा, तो कहतरी कि का बात है, तब बिस्तर लगावे जब हम यही जा रहल। अपन बढ़िया से बिस्तर लगा दियली आ ऊ बड़ा त अपन पिजाओ जाके तलवार धल दियलन, उनका के हम यही जा जान मार दे काट दे। तब तक ले बिस्तर पर बैठा तरन जे जाके तलवार और धो के तले देखी गुरु जी के महिमा खूब अजगर सांप हो जा दोनों खाड़ हो गए दोनों ओर से नाग नागी आ वो जा खाड़ होके आ उनका के बैठ गए। जब देखलन तो ये भाई तो पीछा घूम कर ताकत काटे के जे करत तलो तब सांप लो दोनों जना से नाग नागी उनका के घेर लिया लो आ छोड़ के चलन भाग। कहत कारी बाप रे बाप, अरे तो बहुत अजगर अजगर सांप बन से दादा घर में पलंग पर। कहत लोग कि कहाँ बना सन, तो सब गांव भर के लोग टोला महला के लोग जाके देखता, तू जा पूछाऊ है नेखे। कहत कारी झूठ काहे के बोलता रह, आ नहीं यही पर सांप रहल ह। तले भीड़ लागल बा, वही बीच में शिव गुरु हमनी के बूढ़ के भेष धके जातानी आ दुआरी पर खाड़ होतानी, कहतानी के बच्चा आई कैसन भीड़ लागल बा। आ तो ये बाबा भीड़ लागल बा, देखी ऐसा एगो करुआसन पतो ही घर में आ गल बिया कि जहिया से आयल बिया तहिया से बिना से घर के कह देले बिया। आ तो कैसन बहू हऊ, आ तो देखी आयल बिया मुंह में बुदुर बुदुर हमेशा टोना पढ़ेले कि का पढ़ेले। तो हमनी के कहनी है जरा के आकि ले जाके हमर बुढ़ऊ कहला कि ले जाकर के धनिया दे दा पीसे के, तू धनिया पीसे के दे तो भांग पीस के भर कोटोरा ध देलस है। आ खेत काटे खातिर धान के भेजनी है जब भर के पलियर भांग के गिर गई है। कपड़ा फीचे के देनी तो देखी है बासाहा बोर भर दुआरे हमरा हो गल बड़ा सा। तो कहलन बाबा कि हाँ आ देखी ना हो लड़का के सांप हमारा अजगर काटेकला से बचल सब जा दोनों ओर से नाग नागिन उनका पर भीड़ गई हसन। बाबा कहते हटल होते हम देखी तो कहाँ सांप बा आ कहाँ तार बासाहा बा आ कहाँ तारा खेत में भांग के पलियर गिरल बा, हमके देखे डालो। बाबा जाता रहन तो जा सांप कुछ है नहीं खे, द्वार पर जाता रहन तो खाली सुरही गाय बन्हाइल बड़ी सब, खेत में जाता रहन तो मारे धान लहर रहा था उनकर धाने के पलियर खाली गिर गई बा, जितना कटले लियो तना। उनका घर में ढुका रहन तो जब सरप रहन वो खाली उ घर में सोना चांदी अन धन से उनका घर भर गई बाटे। तब कहना करे तो हम तो कुलछनी कहता लो ई तो अन धन से घर भरल बा, द्वार पर सुरही गाय बिया, खेत में देखता तो धान के पलियर ऐसे ही गिरल बा, तो हम तो कर के झूठो कलंक लगावता रहलो। तब गुरु जी के बात सुनल तो कहलो कि गुरु जी रो महान बानी, ई बुझाता कि शिव के शिष्य है। आ तो हाँ उ शिव के शिष्य है, मुंह में बुदबुदात नहीं कि नमः शिवाय नमः शिव करता लिया और वो सबके मन में ई रहला कि टोना डाइन पढ़ता रही। सब के रौरा घर के बेरा से शिव के गुरु मान ले, ए बेरा से सब कुछ रो अन्न धन कुल बढ़ गई। देखी उनका गैला से एह बेरा से सब के शिव के गुरु मान ले। तो वो दिन से सब पूरा परिवार उनका शिव के गुरु मान लिया, सास ससुर पति देव भी मान लिया, उनका आदर लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया लोग कहे लगल। प्रेम से बोला शंकर भगवान की जय, प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। हरा